सही है कह रहे, काहे के तुम बात हमारी मानत नहीं है। ए ऐसे बलम में धरे लोगरिया, अरे मोरी किस्मत फूटी लाल, ऐसे बलम में धरे लोगरिया, मोरी किस्मत फूटी लाल। ए! हाँ। तुम्हारी किस्मत फूट गया है कि खुले आ गई? फूट आ गई किस्मत। अरे रोजऊ मोखों करे ओंगरिया। हाँ। हाँ, काम करो, काम करो, पैसा ले आओ, रुपया ले आओ। है, कौन को दद्दा ले आए, तुम नहीं ले आओ सो। अरे रोजऊ मोखों करे ओंगरिया, ओ कानो करे कमाई लाल। रोजऊ मोखों करे ओंगरिया, कानो करे कमाई लाल। हे राजा। हाँ। अरे घर के खाए ना परसे थार, देख परोसन डारे लार। अगर डोली आ जाए बगल में से हम करें, आहा राजा। अरे घर के खाए ना परसे थार, देख परोसन डारे लार। मारे पीटे असल गंवार, लगत के दे दे चुखरा मार। ए! हाँ। हमें तुम चूहा मार दे। चूहा मार दे हम तुम्हें। काय? सुनो, ए घर के खाए ना परसे थार, देख परोसन डारे लार, मारे पीटे असल गंवार, लगत के दे दे चुखरा मार। और कासे बीदो मोए अलैया, ए कासे बीदो मोए अलैया, मोरी किस्मत फूटी लाल, ऐसे बलम में धरे लोगरिया, मोरी किस्मत फूटी लाल। ए! का कह रहे? अरे ऐसी मोखों मिली लुगाई, रोजऊ जा करतई है लड़ाई। बे किसे लड़े? हैं? कौन से लड़े? हमें से लड़बे आई तम। अबे काय को आए? के ऐसी मोखों मिली लुगाई, हमसे करबे रोज लड़ाई। ऊपर से मम्मी भैया। ए, ढंग से बोलियो, नहीं नीचे गिरो एक में अबे हाल। एक में? हाँ, नीचे डरे दिखे हो। तुम मारो हम। हम मारे। हम रिपोर्ट कर दे। क्योंकि हमारे ये बैठे देखो साहब। बे हमारे साइड हैं, बे कछु नहीं करें। आप कौन की साइड हो साहब? अरे मोखों ऐसी मिली लुगाई, करवे हमसे रोज लड़ाई, ओ देवे संग मताई आई, ओ मोरी तरपन बैठे सिपाही। मोरी तरपन बैठे सिपाही। ओए सना। हाँ। बे पेड़े मच्छर बाई कोठरिया। ए! अगर तूने गड़तगड़ करी। हाँ तो? सो पेड़े मच्छर बाई कोठरिया, कानो करे कमाई लाल। ये रोज मोखों करे ओंगरिया, कानो करे कमाई लाल। हे राजा, तुम ऐसे आओ, सुनो। कैसे? ए लड़बे खां जो बांधे सींग। ओ तुम्हारी दुकान में धर दे हींग। या दुकान उखड़ जे। का कह रहे? सही कह रहे। हींग धर दो दुकान। हींग धर दे। ए भाई साहब, दुकान उखड़ जे। सुनो। हे लड़बे खां बांधे जो सींग, इनकी दुकान में धर दे हींग। जीन हीरा पारी बींग, सात जनम खां बिगड़े दीन। और सुनो, और लगत के गरे में मारे कुलैया। ले आ तो मत तुलसी, आज निपटा दे हम। ए लगत के गरे में मारे कुलैया, मोरी किस्मत फूटी लाल। ऐसे बलम में धरे लुगैया, मोरी किस्मत फूटी लाल। अरे जेई घर में करे बिगाड़, ई में नैया तनक सुधार। हाँ। सो यही में ढले आ गए परमार। तुम तो पहले से ढले आने आते। तुम में बिल्कुल सुधार नहीं हो जब से ब्याह भओ। तुम हमें ढीले ही मिले थे। हाँ, मिले तो हते। हाँ, नहीं। कि जेई घर में करे बिगाड़, ई में नैया तनक सुधार। जेई घर में मचा रही रार, यही में ढले आ गए परमार। सो कब नो डारे रहे पूंछ पुंगरिया। ए! बा नी होने सूधी, बा जब करने सो ऐसी करने, ऐसी। कैसी? ऐसी। सो कानो डारे रहे पूंछ पुंगरिया, कानो करे कमाई लाल। रोज मोखो करे उंगरिया, कानो करे कमाई लाल। ए रोज मोखो करे उंगरिया, कानो करे कमाई लाल। रोज मोखो करे उंगरिया, कानो करे कमाई लाल। हाँ। ऐसी हम काहे कह रहे हैं? काहे? डरो रवे भैंसन की सार, मारे पीटे असल गंवार। अच्छा। तुम कछु करमन के तो हो नहीं है। हाँ। हाँ, तुमसे कहो के घर परो सो तुम्हें भैंसन की सार में सोंगने। सुनो, अरे डरो रवे भैंसन की सार, मारे पीटे असल गंवार, महेंद्र जग गए समझा हार। और बनो फिरत जो ऊंट बिलार। ए! हाय! हमसे कह रही ऊंट बिलार। हाँ। अरे देखो इनके दुपट्टा की किनार। अच्छी है। और का? हाँ। कैसी बनी जा कुतुब मीनार। और जा तो भैया बहुत का? को कह रहे, ऐसे को? का कह रहे? हैं? का? होशियार, होशियार। होशियार। ये गुरु चेला ये कही है। कि मोसे कह रही ऊंट बिलार, देखो इनके दुपट्टा की किनार। और? कैसी बनी जा कुतुब मीनार, जा तो सबसे बड़ी है। राजा थक्का में नीचे गिरो एक में। बेकार। तुम्हारा मुंह है। टेंशन नहीं करने, हम गलत नहीं गाओ तो ठीक है, छोड़त नहीं है। कि लगत मूड़ में दे दे मुंगरिया। ए! ए लगत मूड़ में दे दे मुंगरिया, तो कानो करें कमाई लाल। लगत मूड़ में दे दे मुंगरिया, कानो करें कमाई लाल। अरे जो मूड़ों में नहीं दुलैया, मोरी किस्मत फूटी लाल। ऐसे बलम में धरे लुगरिया, मोरी किस्मत फूटी लाल। ऐसे बलम में धरे लुगरिया, मोरी किस्मत फूटी लाल। हम जा कह रहे। ए सैया मिलो है हमें दबंग। दबंग? और का? अच्छा। सुपर है, तुम का समझ रहे कि हम और सैया ऐसे ही है, जुआरी क्या है? अच्छा। और का? ए सैया मिलो है हमें दबंग, काऊ से कम नैया। कह दो बनाओ। जे कह रही सैया मिलो है हमें दबंग, और काऊ से कम नहीं है। नहीं है। अब आपको भी लगे कि जयसिंह राजा ने क्या जवाब सोचो। हाँ। कि इनको सैया मिलो अपंग। अपंग। जो ना देख लो। हाँ, कि इनको सैया मिलो अपंग, सो बिल्कुल दम नैया। अच्छा राजा, आजमा के एक बार हल्ला करके ताली बजाओ, मजा आ रहा हो तो। कि सैया इनको मिलो अपंग, सो बिल्कुल दम नैया। कि सैया इनको मिलो अपंग, सो बिल्कुल दम नैया। हाँ। का कह रहे, कैसो है? कि सैया इनको मिलो अपंग। हाँ, तो ऐसे नहीं कहा। राजा, जो ना देख ले ना तो आंखें फटी की फटी रह जाती। सैया इनको मिलो अपंग, सो बिल्कुल दम नैया। ए बिल्कुल दम नैया, ए बिल्कुल दम नैया। कि चलबे को अलगई है ढंग। अलग। हाँ भैया, देख लो तुमने। सबसे हटके। हाँ? कि चलबे को है अलगई ढंग, सो बिल्कुल दम नैया। कि सैया इनको मिलो अपंग, सो बिल्कुल दम नैया। हाँ। अरे तुम जैसे तो उनके आगे लगत हैं देखो फुक्का। ए! तुम अपने आप को क्या समझ रहे, डोनिया हो तुम? बैठ जाएं, बैठ जाएं, कोई दिक्कत नहीं है, बैठ जाएं आप लोग। अरे तुम जैसे तो उनके आगे लगत हैं देखो फुक्का, और बातें तुम बस मारत भग जा, माए से उचक्का। ए! अगर हमारे सैया की बुराई करी तो नीचे फेंक दें तुम्हें। अच्छा, हमें फेंक दे। तुम्हें फेंक दें। अरे तुम जैसे तो उनके आगे लगत हैं देखो फुक्का, अरे बातें बस तुम हमरो मारत भग जा माए उचक्का। ए। हाँ। Oh my God. हे साजे के तोरे साजे नैया ढंग, हे तोरे साजे नैया ढंग, कोऊ से कम नैया। हे सैया मिलो है हमें दबंग, काऊ से कम नैया। हम जा कह रहे। क्या कह रहे हैं? अरे एड़क टारो बलम तुम्हारो, तोरी उमर है 16। है सो। अरे एड़क टारो बलम तुम्हारो, तुम्हारी उमर है 16। और तोरो रंग है बड़ो कटीलो, वो पर गओ है पिंदूला। राजा कसम एक बार फंस के देख लो। सही है कह रहे। काय? अरे ईड़क ठाड़ो बलम तुम्हारो और तुम्हारी उमर है 16, तोरो रंग है अबे कटीलो, बो तो धरो पिंदूला। रंग में करबे बो तो भंग सो बिल्कुल दम नैया। कि तोको सैया मिलो अपंग सो में दम नैया। ए तोको सैया मिलो अपंग सो बिल्कुल दम नैया। हे राजा। हाँ। वे तो कैसा हो, लेकिन आए तो हम आए। अब तो तुम आए, वो तो सही है। हाँ। चाहे खुरपी के सो बेंट, काय नहीं हो खुरपी के सो बेंट। तुमसे 100 गुना साजे हैं। अरे हमें अबे तुमने देखो नैया ढंग से गोरी। काय और क्या कैसे बदले? हम बताएं तुम्हें। सुनो, अरे बहुत प्यार करत बाबा तो, अरे बहुत प्यार करत है वो तो, और दिल से मोखा चाहत। दिल से चाहत। दिल से चाहत। ऊ जैसे तो वो चाह ही नहीं सके। लेकिन हम तुम्हें दिल से नहीं चाहें। फिर? हम तुम्हें बिल से चाहें, बिल से। काय से? बिल से। कैसे बिल से? अरे हर पूरो बिल चुकाएं तुम्हारा होटल को बिल। नहीं, जब दिल से चाहो तो बिल से तो चाह नहीं है। आवे जावे को। सुनो, अरे बहुत प्यार करत वो बहुत, दिल से मोखा चाहत, बहुत प्यार करत है मोखा, दिल से बहुत चाहत। और देख खा उनखा मोरे जी खा खूब मिलत है राहत। काय खो? जैसे उनके लाने देख ले तो नजरन से नजरें मिल जाए, स्वाहा। ओहो। और का? के बलदाऊ को बढ़िया संग काऊ से कम नैया। के बलदाऊ को बढ़िया संग काऊ से कम नैया। हम जा कह रहे। हाँ, कह रहे। कि जी खो तुम हीरो समझत हो, अरे वो तो धना ढेलिया गओ। तुमने कबे आजमा लो? हमें तो वो अलग ही दिखा रहा दूर ही से। अच्छा। कि जी खो तुम हीरो समझत हो, वो तो धना ढेलिया गओ। ओ नंग नंग ऊ के ढीले पर गए, केरम से पिल पिल आ गओ। अरे नंग नंग ऊ के ढीले पर गए, ओ केरम से पिल पिल आ गओ। के ऊ को घोर गओ पूरो। हाँ। सो ऊ को घोर गओ पूरो अंग, सो बिल्कुल दम नैया। जा बताओ, आदमी से कहूँ पिल पिलो हो। आओ। के ई को सैया मिलो अपंग सो बिल्कुल दम नैया। के ई को सैया मिलो अपंग सो बिल्कुल दम नैया। ई को सैया मिलो अपंग सो बिल्कुल दम नैया। ई को सैया मिलो अपंग सो बिल्कुल दम नैया। सैया मिलो है हमें दबंग काऊ से कम नैया। वो चौथ आया, सब फूल ना समाए। और तुम्हें मुंशी पूजन की शुभ कामना। सही कही के नहीं? हाँ। हे करवा चौथ आया, करवा चौथ आया, सब फूले ना समाए। अच्छे हल्ला करके बजाओ ना तालियां कि तुम्हें मुंशी पूजन की शुभ कामनाएं। ये करवा चौथ आया, सब फूल ना समाए, तुम्हें मुंशी पूजन की शुभ कामनाएं। का है, हर त्योहार को नाम है, उन्हें लक्ष्मी पूजन, दुर्गा पूजन, और करवा चौथ को मुंशी पूजन। हाँ? नहीं, तुम पूजे थे कि नहीं? और का? अच्छा। अरे करवा चौथ आया, करवा चौथ आया, सब फूल ना समाए। अरे तुम्हें मुंशी पूजन की शुभ कामनाएं। ये करवा चौथ आया, सब फूल ना समाए, तुम्हें मुंशी पूजन की शुभ कामनाएं। क्या बात है, क्यों? और वो साल भर के झगड़े, वो हर रोज गाली, वो साल, हमारे सम्माननीय अध्यक्ष महोदय, हमारी पूजा भई, हमें खबर आ गई। वो साल भर के झगड़े, वो हर रोज गाली। साल भर के झगड़े, वो हर रोज गाली। कैसे भूल जाए? वो साल भर के झगड़े, वो हर रोज गाली। साल भर के झगड़े, वो हर रोज गाली। अरे देती रही है हमें ही घरवाली। देती रही है हमें ही घरवाली। क्यों? कभी मारा बेलना, कभी मारा चिमटा। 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 अरे मैं डर के मारे बस कोने में सिमटा। ओ मैं डर के मारे बस कोने में सिमटा। अरे मैं डर के मारे बस कोने में सिमटा। ओ मैं डर के मारे बस कोने में सिमटा। काय भैया तुम्हारे बताओ, खबर आ रही है? वो साल भर के झगड़े, वो हर रोज गाली, वो देती रही है तुम्हें ही घरवाली। कभी मारा बेलना, कभी मारा चिमटा, और तू डर के मारे बस कोने में सिमटा। हो ना करा निठल्ला, कभी तुझको बोला। ए ना करा निठल्ला, कभी तुझको बोला। ना करा निठल्ला, कभी तुझको बोला। ओ ना करा निठल्ला, कभी तुझको बोला। अरे भड़कता रहा तेरे सीने में गोला। ए भड़कता रहा तेरे सीने में गोला। केवल सीने में गोला ही भड़कत रहो, लेकिन किए कछु नहीं पाई। यही से कह रहे काय? वो साल भर के झगड़े हम क्यों भूल जाएं, वो साल भर के झगड़े हम क्यों भूल जाएं। तुम्हें मुंशी पूजन की शुभ कामना। वो साल भर के झगड़े सब फूल ना समाए, तुम्हें मुंशी पूजन की शुभ कामना। अरे बे भी हैं उपासी जिनके पति जुआरी। वे भी हैं उपासी जिनके पति जुआरी। हम कह रहे हर घरवाई हमें उपासे रहने, और घरवा फूल के कुप्पा होयत, आज हमाई पूजा या होने। अरे बे रवें उपासी जिनके पति जुआरी। नई बात, बिल्कुल नई बात। अगर लगे कि सही कही तो तालियां बजाइयो। शादीशुदा तो क्या है, उपासी रती कुंवारी। शादीशुदा तो क्या है, उपासी रती कुंवारी। शादीशुदा तो क्या, उपासी रती कुंवारी। अब हो नहीं रहो इनको तनक दिल पे काबू। हो नहीं रहो अब तनक दिल पे काबू। फोटो तो दिखा दो वीडियो में सोना बाबू। फोटो तो दिखा दो अभी सोना बाबू। अरे फोटो तो दिखा दो वीडियो में सोना बाबू। फोटो तो दिखा दो वीडियो में सोना बाबू। सही है क्या? नहीं देखती। हेलो बाबू। अज्जू। हाँ, बहन तो। ध्यान है। काय? अरे प्यार में डरे हैं केऊ इनके घायल। प्यार में डरे हैं केऊ इनके घायल। हाँ, प्यार में डरे हैं केऊ इनके घायल। प्यार में डरे हैं केऊ इनके घायल। कि जितने हैं छेला और उतने हैं मोबाइल। अरे जितने हैं छेला और उतने हैं मोबाइल। जितने हैं छेला सो उतने हैं मोबाइल। उतने मोबाइल काय हैं? काय हैं? ईसे के सबको अलग-अलग वीडियो कॉलिंग कर लें, वो सबके आगे चलनी कर दें। हाँ? सो सबरन की थुथरी चलनी में देख पाएं। सबरन की थुथरी चलनी में देख पाएं। अरे सबरन की थुथरी चलनी में देख पाएं। सो तुम्हें मुंस पूजन की शुभकामना। ए करवा चौथ आया सब फूले ना समाए। तुम्हें मुंस पूजन की शुभकामनाएं। ए करवा चौथ आया सब फूले ना समाए। तुम्हें मुंस पूजन की शुभकामनाएं। ए करवा चौथ आया सब फूले ना समाए। तुम्हें मुंस पूजन की शुभकामनाएं। ए करवा चौथ आया सब फूले ना समाए। तुम्हें मुंस पूजन की शुभकामनाएं। अच्छा, जा बताओ, ईमानदारी बात है कि नहीं? केवल इंस्टाग्राम। तबला की आवाज बढ़ा दो थोड़ी। कि जब से चल गए इंस्टाग्राम, तबला का बेस। सो डोली छोड़े घर को काम। और तुम? दिन भर देखो, हाय, हेलो। हम नहीं चलात इंस्टाग्राम, तो जइया चलाऊ वास्तव में। सही है कह रहे हैं। हाँ। के भरी दुपाई में रीलें बनबे। आहा। के भरी दुपाई में रीलें बनबे, सो ये लगता ही नहीं आगाम। सो जब से चल गओ इंस्टाग्राम, गोरी छोड़े घर को काम। जब से चल गओ इंस्टाग्राम, बिटिया छोड़े घर को काम। जब से चल गओ इंस्टाग्राम, बिटिया छोड़े घर को काम। आए? हाँ। रोजीना नई नई स्टोरी लगावे। ए रोजीना नई नई स्टोरी लगावे। अरे फिल्टर लगा लगा के। आहा जी भाई, क्या बजाते हो साथ में। हो फिल्टर लगा लगा के वीडियो बनावे। फिल्टर लगा लगा के वीडियो बनावे। फिल्टर लगा लगा भाई साहब, जो फिल्टर पहले तो गाड़ियन में चलत, तो सिगरेटन में चलत, तो अब मोबाइल में आ गओ। और का? वो फिल्टर लग जाए सो चूड़ैलन सी लगत होए भाभी, ऐसे लगत के करीना कपूर। आओ, रहने दो। अब तुम नहीं लगात का फिल्टर? हम नहीं लगात। हैं? अच्छा, जा बताओ, हम ज्यादा सुंदर रत के तुम और जनी ज्यादा सुंदर रत के जने? हम। अच्छा, जनी सुंदर रत ज्यादा? और का? पक्की बात? पक्की बात। काय भैया हो, आप और वोट डारो, ज्यादा जनी सुंदर रत के जने? हाँ, ऐसी नहीं कने। आज तक तुमने कोनो लड़का को ब्यूटी पार्लर जात देखो? हाओ। केऊ जने जाऊ? नहीं जात। आईब्रो बनवाऊ, मेकअप करवाऊ, कई जने बनवाऊ। हम जा करे, अब्बे हाल हम मुँह धो ले, तुम धो ले। हाओ। दाढ़ी बनवा के आऊ सो मुँह धो। अगर जे मुँह धो लेवे तो अब्बे हाल बेशरम खाई चिड़िया सी लगे। जे लगे गधा घाई। हैं? इनको चश्मा खेद दो, सब बंदरई घाई लगे। लेकिन बंदरा भी कम नहीं रहत बिन्नू। और रहन दो। एक ही छलांग में हो जात। रहन दो भज्जा। हैं? काय? हाँ। फिल्टर लगा लगा के वीडियो बनावे। ए फिल्टर लगा लगा के वीडियो बनावे। ए फिल्टर लगा लगा के वीडियो बनावे। के भुंसारे से कड़ गई गोरी। अरे भुंसारे से कड़ गई गोरी, सुबह से हो गई शाम। तो जब से, के जब से चल गए इंस्टाग्राम, बिन्नू छोड़े घर को काम। के जब से चल गओ इंस्टाग्राम, बिन्नू छोड़े घर को काम। ए जब से चल गओ इंस्टाग्राम, बिटिया छोड़े घर को काम। और एक बात है, इंस्टाग्राम पे कबहूँ भी कोनो चीज भी वायरल हो सकत। अच्छा। और ऐसी ऐसी चीजें वायरल हो जात भाई साहब कि आप भी क्यों, थोड़ी थोड़ी चीजें, अपने बुंदेलखंड की भी एक से एक चीजें वायरल भई। अबे 2 साल पहले एक धुन वायरल भई, कौन? कि आगड़ दम, बागड़ दम, ओ आगड़ दम, बागड़ दम, नून ज्यादा मिर्ची कम, खाओ तुम और परसे हम। ये घर में से निकरे, जीना से उतरे, घर में से निकरे, जीना से उतरे, रेपट परे री जीना पे, जा दार बगर गई। बोले, दोना काय ना ल्याए, जा कड़ी बगर गई। बोले, पातर काय ना ल्याए, जो मठा बगर गओ। बोले, दोना काय ना ल्याए। यही गाना के संग एक चीज और वायरल भई थी, गौर करियो। कौन? बोले, आगड़ दम, बागड़ दम, जिंग टपाक, डम डम। भई थी के नहीं भई थी? झिंग टपाक डम डम। हम सब का मकसद एक ही है। क्या? झिंग टपाक डम डम। वाह। हैं? बोले, आगड़ दम, बागड़ दम, नून ज्यादा मिर्ची कम, खाओ तुम और परसे हम। ये घर में से निकरे, घर में से निकरे, जीना से उतरे, सो रेपट परे री जीना पे, जा दार बगर गई। दोना काय ना ल्याए, जा कड़ी बगर गई। दोना काय ना ल्याए, जो मठा बगर गओ। काय मठा नहीं बगर सकत? आओ, बगर जाओ। बगर भी हो सकत है। यही पे हमने दिमाग लगाओ तो का? हाँ। कि आगड़ दम, बागड़ दम, लड़का ज्यादा, बिटियां कम। अबे आंकड़ा कर लो पूरे राठ में, चाहे हमीरपुर में गिनती करियो, 100 लड़का हुइएं, 75 बिटियां कड़े। 25 को तो फिर नहीं है, 15 अगस्त के सो झंडा लाए। कि आगड़ दम, बागड़ दम, लड़का ज्यादा, बिटियां कम, सो ब्याह के लाने तरसे हम। आहा। जब आंकड़ा में कम रह जाए तो फिर तो तरसई। हैं? कि आगड़ दम, बागड़ दम, लड़का ज्यादा, बिटियां कम, सो ब्याव के लाने तरसे हम। अरे गांव के रड़ुगा, गांव के रड़ुगा, करम ठोक रहे, गांव के रड़ुगा, करम ठोक रहे, सो हो ना पाई सगाई जो रड़ुगा रह गओ। बोले हरदी लग ना पाई जो दलुआ रह गओ। मिल ना पाई लुगाई जो अज्जू रह गओ। अज्जू। क्या बात है। एक और ना अबे हाल। हाँ? तो? बोले आगड़ दम, बागड़ दम, लड़का ज्यादा, बिटियां कम, सो ब्याव के लाने तरसे हम। ये गांव के रड़ुगा करम ठोकबे, गांव के रड़ुगा करम ठोकबे, हो ना पाई सगाई जो कलुआ रह गओ। हरदी लगे ना पाई जो दलुआ रह गओ। ई खो मिली ना लुगाई जो अज्जू रह गओ। ई खो मिली ना लुगाई जो अज्जू रह गओ। ई खो मिली ना लुगाई जो अज्जू रह गओ। अरे ई की कां गई लुगाई जो अज्जू रह गओ। ई की भाग गई लुगाई जो अज्जू रह गओ। ई की कां गई लुगाई जो अज्जू रह गओ। ए हो, ए। और जब आंकड़ा में बिटियां कम पर गईं तो रड़ुअन ने भी एक कमेटी बनाई और एक विनती करी कि हे बप्पा महाराज, बोले अब की बेरा पड़ा बनइयो। हे भगवान, आदमी नहीं बनाइयो। हे परमेश्वर। हे अब की बेरा पड़ा बनइयो, गधा बनइयो, वो चाहे कुत्ता मोए बनइयो। ओई लाग हैं जी, कुत्ते ही लाग हैं। एको रोकत नहीं है। 10 ही दिना पहले कड़े सीजन। हाँ? ए अब की बेरा बब्बा पड़ा बनइयो, अब की बेरा पड़ा बनइयो, गधा बनइयो, चाहे कुत्ता हमें बनइयो, को रोकत नहीं है। जिते चाहे सो जइयो, को टोकत नैया। सो खूबई मजा उड़इयो, को रोकत नैया। ये अब की बेरा पड़ा बनइयो, अब की बेरा पड़ा बनइयो, गधा बनइयो, चाहे कुत्ता मोए बनइयो, को रोकत नैया। जिते चाहे सो जइयो, को टोकत नैया। जिते चाहे सो जइयो, को रोकत नैया। चाहे जिते सो जइयो, को रोकत नैया। एक बात है, हम तीन चार बार तो आई गए, इते हमें एक बात देखबे जरूर मिलत का। के होबे ठेलम ठेला। हाँ भैया। बताएं आप लोगन के लाजे, हल्ला करके तालियां बजाओ। वाह, सुनो। अरे चढ़ती जवानी गुलाम हुइयां, ओ सजन मोरे मन के ना गुइयां। चढ़ती जवानी गुलाम हुइयां, सजन मोरे मन के ना। अरे हो गए कुआ जोहती कुइयां। का? इतनो बसकाव भओ आसो, इतनो बसकाव भओ के अच्छे अच्छे कुआ बिसक गए। हमारे नहीं बिसकत कुआ। अरे हो गए कुआ जोहती कुइयां, अरे हो गए कुआ जोहती कुइयां। अब आए मजा के तोता को मिल गई है दुइयां। ओ, तोता को मिल गई है दुइयां। हो गए, ए गोरी हो गए, ए गोरी हो गए कुआ जोहती कुइयां। सो तोता को मिल गई है दुइयां। तुमन को कने, सो तोता को मिल गई है दुइयां। ए, हाँ। जे कह रहे तोता को मिल गई है दुइयां। दुइयां। लेकिन ये हकीकत बात बताएं हम काय? काय? मैं तो धरी अबे देखो गदरानी। सही बताओ। और कौन मजाक कर रहे हैं? हमने 10-12 दिन से खाना नहीं खाओ, फिर भी देखो तो। फिर भी। और का? मैं तो धरी अबे देखो गदरानी, ढलिया गई राजा की जवानी, ढलिया गई राजा की जवानी। मैं तो धरी अबे देखो गदरानी, ढलिया गई राजा की जवानी, ढलिया गई राजा की जवानी। जाए कही, तुम तो का तक ना है कहो। और का? जब फरार में इतनी मोटी आ गई। हम फरार नहीं खाऊ, सुन लई। अच्छा। और का? जा कह रहे। ढलिया गई राजा की जवानी। सो इनके बस की कछु बई है नैया। सो इनके बस की कछु गई है नैया, सजन मोरे मन के ना गुइया। चढ़ती जवानी डोला मुइया, सजन मोरे मन के ना गुइया। ए, हाँ। गोरी धना मोए बूढ़ो न जानो। कहो अनिल? के गोरी धना मोखो बूढ़ो न जानो। अरे फूल के इतनो हो जे अब्बई मखानो। मखानो कित्तो हल्को दिखात, और जब उके सेंकत सो इतनो हो जात। हाँ, काय? गोरी धना मोखो बूढ़ो न जानो, फूल के बड़ो हो जे अब्बई मखानो। अरे फूल के बड़ो हो जे अब्बई मखानो, सासू, फूल के बड़ो हो जे अब्बई मखानो। काय? हाँ। अरे देखे तुमने चूहा चूहिया। और का? अरे देखे तुमने चूहा चूहिया, सो तोता को मिल गई है टुइया। देखे तुमने चूहा चूहिया, सो तोता को मिल गई है। सुनो। हाँ। बात तो अलग बात है, लेकिन अपनी सुनो, जे हाँ, कैसे हैं? कैसे हैं? काय? काय? संग की सखियन के दो दो हैं छोना। की के हैं? संग की सखियन के। रोशनी के हैं? नहीं, उनकी अबे शादी नहीं भई, बीड़ा दीदी के हैं। अच्छा, बे तुम्हारी सखी क्या? और का? संग की सखियन के दो दो हैं छोना, तरसत हूँ मैं तो इते करवे बिछौना, तरसत हूँ मैं तो इते करवे बिछौना। बिल्कुल सही कह रहे। तरसत हूँ मैं तो इते करवे बिछौना, तरसत हूँ मैं तो इते करवे बिछौना। एक और सुन लो। सुना दो। कि जौन दिन कातक को महीना कड़ जाने। तो का हो जे? कि जौन दिन कातक को महीना कड़ जाने, ओ दिनई फिर जैसी को। का? का? का हो जे? ओ दिनई? ओ दिनई फिर जैसी को आगे बढ़ जाने। ओ दिनई फिर जैसी को आगे बढ़ जाने। ओ दिनई फिर राजा को आगे बढ़ जाने। ए, हाँ। सूजो मिलो ना मिली सुइयां। अरे सूजो मिलो ना मिली सुइयां, सो तोता को मिल गई है टुइयां। सूजो मिलो ना मिली सुइयां, तोता को मिल गई है टुइयां। उगा हो गए ज्योति भुइयां, ओ तोता को मिल गई है टुइयां। लेकिन हम तो इतने पछता रहे कि का बताएं। पछता रहे? और का? फिर तुम पछताओ नहीं। तो का हुज्जे? फिर तुम सस्ताओ। हम नहीं सस्ताएं, सुन ले। ऐसी ब्याद जा फंस गई मोखा, मोरे संग में जो हो गओ धोखा, मोरे संग में जो हो गओ धोखा। सोती बिंद सो मिलो को नैया, सोती बिंद सो मिलो को नैया, सजन मोरे मन के ना गुइया। चढ़ती जवानी गोला मुइया, सजन मोरे मन के ना गुइया। ए। हाँ। अपनी तपनी चले खूब यारी। अच्छा। अपनी तपनी चले खूब यारी। अरे हम गावे वारे और तुम गावे वारी। डोली, हम गावे वारे और तुम गावे वारी। हम गावे वारे, तुम गावे वारी। ए, अरे खिल जे है, अरे खिल जे है फूल सी जा मुइयां। हमें नहीं खिलवाऊं मैं। अरे खिल जे है फूल सी जा मुइयां, सो तोता को मिल गई है टुइयां। ए, खिल जे है फूल सी जा मुइयां, तोता को मिल गई है टुइयां। खिल जे है फूल सी जा मुइयां। सजन मोरे मन के ना गुइयां, चढ़ती जवानी गोला मुइयां। सजन मोरे मन के ना गुइयां, चढ़ती जवानी गोला मुइयां। सजन मोरे मन के ना गुइयां। एक बार जोरदार तालियां बजा दें आप लोग।